जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला ना बहुत सारा प्यार हे, है ना। तो संगवारी हो, आप मन ला जैसे कि पता हवय कि मैं हा हूँ कवर्धा मा अपन दीदी के यहाँ, मोर बड़े डेढ़सास हरे जे हा कवर्धा मा रथे, है ना। तो मैं कवर्धा में आहूँ, घूमे के लिए आहूँ अपन दीदी के यहाँ अभी। तो अभी तो फिलहाल मैं हवँ अभी अब कवर्धा में हूँ। तो संगवारी हो, आज हमन जावत हन घूमे के लिए। अउ कहाँ घूमे बर जात होबो, सोचो, इतना मस्त धर्म स्थल हवय, है ना, कवर्धा। तो सोचो सोचो हमन कहाँ जात होबो, है ना। तो चलो, मैं इच्छा बता देथों संगवारी हो, काबर कि अतना सारा तिहा जगह हवय ना कवर्धा मा, तो आप मन ला पता ही लगिस नहीं कि कहाँ जात हो ना। तो संगवारी हो, हमन जावत हन, आज जात हन भोरमदेव। तो वहाँ पे हवय छेरछेरा हेवे, मतलब छेरछेरा वाले कुछ मंदिर टाइप हवय, अउ मड़वा वाले भी मंदिर हेवे। तो आज हमन जाके ना वहीं घूमबो। तो संगवारी हो, आप मन तो भोरमदेव के बारे में पढ़े हो ना, अपन मतलब हमन छोटे छोटे रहे हन, करीब शायद पाँचवीं छठी पढ़त रहे, तो हमन भोरमदेव के बारे में ना हमन ना पढ़े रहे हन, सही बोलत हँव ना संगवारी हो। तो भोरमदेव के बारे में ना हमन पढ़े बस रहे हन, अउ कोई कोई संगवारी मन तो चले भी गे हो, मतलब कि जो कवर्धा के हरो अउ आसपास के एरिया वाले मन भी तो चले जाते हो ना, पर जे संगवारी मन नहीं गे हो अउ मतलब मात्र बुक बस से पढ़े हो, तो आज आप मन ला ना संगवारी हो, मैं हा भोरमदेव ला आज आप मन ला मैं घुमाने वाला हूँ। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में बने रहू, मोर साथ साथ संगवारी हो, आप मन हा भोरमदेव ला घूम लेहू, सही बोलत हँव ना, है ना। तो मैं हा तो तैयार हो गया संगवारी हो, देखो आज कैसे लगत हँव ना, उहू ला कमेंट करके बताओ, ठीक है। तो मैं तैयार हो गए हँव, अब मैं जावत हँव नीचे, मैं छत ऊपर में आ रहे हँव, काबर कि लइका मन एकदम हल्ला करत रथे ना, तो व्लॉग व्लॉग बनात नहीं बना, तेकर कारण मैं छत ऊपर में ना आ जा रथों, है ना। तो अब जाथों नीचे मा, काबर कि उहू मन अब तैयार हो गए हवय, अब निकलने वाला हन। और आज मौसम भी ना थोड़ा ठीक ठाक नहीं लगत हवे, आज ना थोड़ा बदली हवय, देखो आज बदली हवय। और वैसे तो हमन ना नेट में देखे रहे हन तो हल्का बारिश वारिश बता हवे, पर देखथन बारिश होवत हे कि नहीं होवत, है ना। तो चलो अब फिलहाल मैं जावत हूँ नीचे मा, बहुत गोठ बात कर डले हूँ। तो संगवारी हो, हमर मन के साथ म ना दीदी, भैया, मोर भांची भांचा मन तको जात हे भोरमदेव घूमे के लिए। तो अभी हमन जाए बर, अब हमन ह निकलत हन, तैयारी हो गए हे जाए के लिए। अरे मोर साथ में दहू ह जावत हे, ए मोर संग में फ्री रथे, एक के साथ एक फ्री। आप मन ला हमर मन के साथ में भोरमदेव घुमा बर ले जावत हन। हाँ, चल गाड़ी चालू करव। भैया मन, देखो जी, भैया मन चालू कर डले हे गाड़ी ला, एती टीम कुछ कर। तो ये देखो संगवारी हो, बिहनिया बिहनिया कतना सारा गैया मन जावत हे, गैया भैंसी सबो वहाँ पे बछरू मन ह। तो फिर अभी सुबह सुबह के बेरा म ना सबो झन मन अपन चरे के लिए जात हे। देखो रास्ता भी जाम करके रख डले हे मन ह। ए हरे हमर कवर्धा के हरा भरा नजारा, पेड़ पौधा के, अउ कवर्धा में ना मस्त हरियाली हरियाली हे, पेड़ पौधा। अउ आज तो मौसम भी एकदम बहुत ही ज्यादा अच्छा है, मस्त बदली है, हमरे मन के लायक है मौसम आज। संगवारी हो, फाइनली हमन भोरमदेव मंदिर कोती पहुंच चुके हैं। तो सामने में ही यहाँ पे लगे हुए हैं दुकान, खाए पिए के, पूजा के सामान, फैंसी सामान, सब सामान लगे हुए हैं। और जस्ट ए साइड में है, ये हरे गार्डन। सब ला धीरे धीरे घूमबो। हाँ, सब ला धीरे धीरे घूमबो संगवारी हो, आप मन ला धीरे धीरे करके हमन दिखाबो, तो आप मन हमर ब्लॉग वीडियो में बने रहू, तभे आप मन हमन ला भोरमदेव ला हमन उनके साथ में घूम पाहू। तो संगवारी हो, अब हमन भोरमदेव के मंदिर के पास में आ चुके हैं। तो यहाँ पे लगे हैं, मेला टाइप में लगे हैं, मतलब कि दुकान मन लगे हैं। तो देखो संगवारी हो, अब हमन जावत हन भोरमदेव के मंदिर के दर्शन करे के लिए। तो सब झन देखो पीछे में है दीदी जी भैया मन, अउ मैं आगू आगू म रेंगत हँव, काबर कि मैं बनावत हँव वीडियो आप मन के लिए। तो चलो अब आप मन ला बैक कैमरा से दिखात हँव पूरा नजारा वाला, बहुत ही ज्यादा। तो यहाँ पे हवय बहुत बड़े तालाब है और ऊपर में देखो पहाड़ भी है। ओमा बोटिंग भी करे जाथे। हाँ, और ये नदी में ना बोटिंग तको करे जाथे। और वहाँ पे देखो झूला टाइप में लक्ष्मण झूला है ना, जैसे रायपुर के, वैसने वाला झूला भी बने हुए हैं। और बहुत बड़े है ये तालाब है, तो एला भी ना आप मन ला बाद में दिखाहूँ, अभी रास्ता में है। तो सबसे पहली ये हरे भोरमदेव जाए के लिए मेन गेट। हाँ, रख डले। और इस साइड में देखो लगे है मस्त राहेर राहेर के दुकान में। तो संगवारी हो, मंदिर में बिना मास्क लगाए वर्जित नहीं है। तेकर कारण पति देव, मैं मास्क नहीं लाओ ना, तो वो ह मोर लिए मास्क लगाए के लिए मोर ला खरीदे बर गे। तो देखो मोर लिए मास्क खरीद ला। ओके, जाइए। तो देखो मोर लिए मास्क खरीद ले। तो संगवारी हो, अब हमन मास्क लगा के अब हमन जावत हन मंदिर में दर्शन करे के लिए। और सामने में सैनिटाइजर तको देथे, चलो आप मन ला दिखात हूँ। तो यहाँ पर देवत हे सैनिटाइजर, काकि सैनिटाइजर दे के बाद भी ना हमन ला अंदर जाना है। लेकिन भैया पति देव लेवत हे, हमन सैनिटाइजर, जात हूँ महूँ लूँ। यहाँ देखा, यहाँ स्वच्छ करना जरूरी। तो संगवारी हो, भोरमदेव के मंदिर के आए से पहली ना ओकर मेन गेट में आहन, ओकर बाद ना हमन ला फर्स्ट यहाँ पे मंदिर दिखाई दिस हे। ये हरे काल भैरव बाबा के मंदिर हरे, ये मंदिर है। तो अंदर में ना मंदिर में, तो अंदर में मंदिर में ना भोरमदेव में चढ़ाए बर नहीं देवत हे, तेकर कारण नारियल ला हमन यहीं पास चढ़ात हन। तो देखो भैया ह चढ़ा डलिस हे, अउ ये साइड पति देव ह भी अब चढ़ाही। देखो पति देव भी नारियल चढ़ा डलिस हे, ये हरे महाराज जी। देखो ये हरे हमर काल भैरव बाबा। तो संगवारी हो, ये हरे हमर भोरमदेव के मंदिर हरे, और ये सब लाइन ग्रिल जाली दे हुए, तेमा से हमन ला नहाक के जाना है पूरा। और जब पहली आए रहे हो ना, तब तो इसने नहीं दिखी। तो संगवारी हो, ग्रिल जाली के अंदर में महूँ आ गए हो, मतलब कि रास्ता बनाए गए हे ते मन में। तो जब पहली आए रहे हो ना, तब तो इसने ग्रिल जाली नहीं लगी रहिस हे, अभी नवा नवा हो, ऐसे लगा अपन शादी हो रही समय से बस आ रही हूँ, मतलब कि 2-3 साल, 2 साल पहले आ रही हूँ। ये हो जात मोरे संगे संग में। तो चलो अब मंदिर के अंदर हमन चलथन। ये हरे हमर भोरमदेव के मंदिर, जो कुछ इस प्रकार से दिखे, इसनहा दिखे हमर भोरमदेव के मंदिर है, जो ह पूरा पत्थर से बने हुए हैं और बहुत बारीकी से डिजाइन तको हो है मंदिर में। और बहुत पुराना भी मंदिर है, और एक साइड में तको और छोटे से मंदिर हवे। जय बाबा भोरमदेव। तो देखो ऊपर में हवे, तो ऊपर में हवे हमर भोरमदेव बाबा है। तो चलो ऊपर में चलथन। देखो मंदिर में बिना मास्क लगाए वर्जित है बोली। तो संगवारी हो, अब हमन भोरमदेव मंदिर के ऊपर में हमन आ चुके हैं। तो अब चलो हमन ह, देखो हमर भैया सेल्फी वेल्फी लेवत हे वो साइड में। तो चलो अब हमन अंदर जाथन। मास्क एकर कारण लगा रहे हैं, कारण कि यहाँ मास्क लगाना बहुत ज़्यादा जरूरी है, जुर्माना है दादा 500 के। तो फिर अभी जाथन हमन दर्शन करे बर। तो ये हरे हमर भोरमदेव के मंदिर, जो बहुत ही मंदिर है ना, बहुत ज़्यादा पुराना है। देखो अपन देख के पता चल जी, ये मंदिर बहुत ज़्यादा पुराना है। ये हरे ओकर द्वार। तो सबसे पहले मंदिर में प्रवेश करते ही भगवान शिव जी और पार्वती माता के मूर्ति बने हुए हैं। तो अतना सारा, बहुत सारा भीड़ दिखत ना ओकर अंदर में, अउ मंदिर है, मतलब भोरमदेव के मंदिर में, है ना। तो मैं अंदर में पहुंच चुके हूँ। तो भोरमदेव के मंदिर के अंदर में ही भगवान शिवलिंग, मतलब शिवलिंग बने हेवे। तो वहाँ मैं हा बेलपत्ती फूल अर्पण करत हूँ भगवान जी ला, अउ अपन जो भी मन्नत है ओला मैं हा मांगत हूँ। तो संगवारी हो, अब हमन ना भोरमदेव के हमन ना दर्शन करके आ गए हन। अउ हमर मन के साथ में ना आपू मन ना भोरमदेव बाबा के अपन दर्शन तो कर डले हो। तो एती के दर्शन कर ले हन। तो चलो, अउ मंदिर हेवे, यहाँ बहुत सारा मंदिर है। तो एक एक करके हमन ना सबो मंदिर के हमन ना अब दर्शन करथन। तो बस अपन हमर वीडियो में बने रहो अउ अपन भी हमन के साथ में ना मंदिर के दर्शन करो। तो संगवारी हो, अब करबो हमन बजरंग बली के दर्शन। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो। तो अब हमन आ गे हन बजरंग बली के मंदिर म दर्शन करे के लिए। तो ये हरे बजरंग बली मंदिर हरे, जिहाँ हमन दर्शन करे बर जाबो। तो देखा, हमर भैया ह जावत हे अउ ए साइड म हमर पति देव ह जात हे। तो चलो संगवारी हो, अब महूँ ह दर्शन करे बर जात हूँ, ओदे बुलावत तको हवे। तो चलो अब जात हूँ। ये हरे हमर बजरंग बली मंदिर के अंदर हवय, जो ह पेड़ में हवय। देखो मंदिर ह बीच में पेड़ हे अउ तहन मंदिर बनाए गे हवे, बहुत अजूबा हवे अउ मतलब बहुत अच्छा लगत हे इसने देख के। अउ बजरंग बली मंदिर के दर्शन करे के बाद में अउ कुछ मंदिर हवय, देखो एदे पत्थर वाले कुछ मंदिर हवय, तो चलो उहाँ भी जाके देखथन कि वहाँ कौन सा वाले मंदिर हे तेला। अउ मौसम तो आज बहुत ही ज़्यादा अच्छा है, मस्त सुहाना है, घूमे के लायक हवय। ठंडा ठंडा मौसम है अउ मस्त हवा ववा भी चलत है ठंडी ठंडी, तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगत है। तो देखो अब ये वाले मंदिर में भी आ गए, तो चलो बैक कैमरा से आप मन ला वहाँ के भी दर्शन करात हूँ। तो सामने में ही हमन ला है, चलो। तो संगवारी हो, अब हमन ना भोरमदेव के हमन ना दर्शन करके हमन ना बाहर निकल चुके हैं। वहाँ ज़्यादा टाइम ले रहे नहीं हैं, काबर कि अभी कोरोना चलत ना, तो फिर ज़्यादा टाइम तक वहाँ रहना अलाउ नहीं है। त हमन जल्दी से दर्शन करेन अउ निकल गे हन। तो अब आ गे हंव मैं ह बाहिर मा, तो देखा बाहिर मा आप मन ला बोले रहेंव ना, जो बड़े से तालाब हे वो आप मन ला दिखाहूँ ऐसे करके। तो चलो अब आप मन ला ना मैं बैक कैमरा से दिखात हूँ, है ना। ये हरे भोरमदेव के जस्ट सामने में ही ना बड़े से तालाब जैसे बने हे अउ बोटिंग भी चलथे। त देखो अभी दो ठो बोटिंग चलत हे, वो साइड होए देखो अभी बोटिंग मन चलत हे। अउ बहुत बड़े नदी हे, मतलब बहुत बड़े हवे ये तालाब ह। अउ ऊपर म देखो मस्त पहाड़े पहाड़ हे, बहुत अच्छा नजारा लगत, लोकेशन बहुत ही ज्यादा अच्छा हे। अउ जे मन ला बोटिंग करना हे ना, ओमन यहाँ पे आके बोटिंग भी कर सकथव, है ना। त संगवारी हो, अब हमन भोरमदेव के दर्शन कर डले हन। त भोरमदेव के दर्शन करे के बाद म ना अब हमन जावत हन गार्डन कोती, गार्डन घूमे बर। गार्डन नहीं, गुपचुप खाए बर। तोही मन बोलो, ओकर बाद नहीं बोलहां। त अब हमन जाथन गार्डन घूमे के लिए, काबर यही पास हवे गार्डन। तो आप मन ला थोड़ा से बस झलक दिखा रहे हों यहाँ पे। सबसे पहले गार्डन पड़िस, ओकर बाद भोरमदेव के मंदिर। तो हमन मंदिर में सबसे पहले दर्शन कर लेबो, ओकर बाद में जाबो गार्डन कोती करके हमन नहीं करे रहे हन। तो अभी हमन जाथन गार्डन, काबर कि मंदिर के तो दर्शन हो चुके हे। तो चलो फिर आप मन ला मिलथन गार्डन में। पर एती पता देखत हे लइका मन काहीं कुछु, पर देखथन का पसंद करत हे, का लेवत हे। ए मोर बर नहीं लेवत, बहुत हरामी हे। अउ खसकत हे, बोइर लेके अउ नहीं होइसे। बोइर हे ना संगवारी हो, पूरा कच्चा कच्चा रहिसे, तेकर का नहीं ले। त का होई, उही बने लगथे। फालतू खातिस फिर नाक ल बोहातिस, त का मतलब? त ए तरफ हमर भैया ह लेवत हे हमर भांची के लिए किचन सेट। तो रांधहूं गढ़हूं बोलत, अब्बड़ शौक लगत तो रांधे गढ़े के, तेकर कोनो किचन सेट लेवत। तो संगवारी हो, अब हमन गार्डन पहुंच चुके हन भोरमदेव से दर्शन करे के बाद ना। तो मोर भांची ये चना बूट ले बर गे करके, अब बोइर तको लेवत रहिसे मोर बर, पर ना भैया बोलिस हे कि अभी ठंडी हवे त मत ले, फालतू खांसू वांसू से करके ना भैया ह ले नी दिसे। तो ओ साइड में देखो, ओ दे मोर भैया गे हे मोर लिए चना बूट लाए बर, तो चना बूट लाही अभी। ये पति देव मोर बर ले डरे हे दे बोइर। अब एकर देखो, अब एकर कमाल देखो आप मन। जलवा। तो दीदी मोर बर ले डरे, यहू देखो चना बूट धरे हे ना, नवा फसल के ना, हूँ का खाल तो कोठो देखो दीदी हे। तो चलो फिर चलथन अब अंदर मा। तो संगवारी हो, ये हरे गार्डन के मेन गेट, जहाँ पे देखो हिरन भी बने हुए हैं, ये रे हिरन के मूर्ति है। चलो तो अब दीदी, पतिदेव, भैया सब झन एंट्री करत हे। अरे कान्हा, अरे हमर कान्हा खोए हे, आ ना, एकदम स्लो इंसान हरे एला। तो देखो संगवारी हो, ये हरे हमर गार्डन के नजारा। अच्छा, देखो संगवारी हो, ये हरे गार्डन के नजारा जो बहुत ही सुंदर लगत हे, मस्त हरा भरा हे। अउ वो साइड ना हमन फोटो वोटो तको खींच सकथन, रील्स वील्स बना सकथन। वो तो आप मन जानते छो, है नहीं? त ओमेर फोटो वोटो खिंचाए बर भी बहुत अच्छा लोकेशन हे, जगह बहुत अच्छा हे। अउ देखो एक से एक पेड़ पौधा मन तको हे मस्त रंग रंग के। अउ देखो छीन के पेड़ तको हवे, मतलब छीन जैसे हे, नारियल जैसे पेड़ आथे ना, वैसने टाइप से हे जगह पेड़ हे। यहू मेर फोटो मस्त आही अगर खिंचाबो त। अउ मैं तो इहाँ पहली बार आहूँ ये गार्डन में, बहुत अच्छा लगत। ए साइड में देखो कितना मस्त जगह लगत हे, लोकेशन ना बोल बहुत ही ज्यादा अच्छा लगत हे। अउ ए साइड तो देखो हमर दीदी ह सब चीज ला ना अभी अभी याद करत हे कि एल नी लहार रे, दोना नी लहार रे, इसे बोलत दीदी ह करके। यही आज हमन है ना पिकनिक मनाए बर आहन, गार्डन में मनाबो करके। तो दीदी सब अभी याद आवत हे। अउ ए साइड में देखो तो संगवारी हो, एकर नाम तो मोला पता नहीं, इसे ला का बोलथे इसे करके, पर दीदी मन बोलिस कि नटराज बोलथे करके। अगर आप मन भी जानत हो ये का चीज़ बोलथे करके ना, तो आप मन मोला कमेंट करके बता दो। और देखो यहाँ के नज़ारा बहुत अच्छा है, वो है ना बीच में बने हुए हैं और ये साइड पूरा पानी है और ये साथ फुहारा और भी चलथे, साथ शाम वाम के चलत होही फुहारा मन ना। और आम के पेड़ तको लगे हवय, गर्मी के दिन में तो आम के सीजन आ जाथे संगवारी हो, अब कुछ ही दिन बचे हैं। तो यहाँ पे सब चना बूट खाए मन में ना, ये मन बिजी है। तो संगवारी हो, अभी हमन जात हन गेस्ट हाउस म, काबर कि वहाँ पे ना हमन मतलब लंच लान ला ओल खाबो, काबर कि यहाँ गार्डन में ना अलाउ नहीं है खाना पीना, तेकर कारण हमन जात हन गेस्ट हाउस म। तो अभी चलो फिर गेस्ट हाउस म जाके अपन से मैं यहाँ मिलथों। तो संगवारी हो, हमन खाए पिए बर आ गे हन गेस्ट हाउस म। तो ये हरे गेस्ट हाउस, जहाँ भैया जावत हे। तो देखो, हमन गाड़ी वाड़ी यही जगह पार्क कर ले हन, काबर कि वहाँ अलाउ नहीं रहिस, आप मन ला बताए छो। तो अभी हमन हन गेस्ट हाउस म। संगवारी हो, ये हरे गेस्ट हाउस, यहाँ हर कोई नहीं आ सके। भैया हा गवर्नमेंट जॉब में है ना, तेकर कारण भैया हा यहाँ आवत रथे, ओकर कारण ये गेस्ट हाउस म आवत हन हमन हा। तो देखो, गेस्ट हाउस भी बहुत अच्छा है, मस्त साफ सुथरा हेवे। ते देखो, ये दोनों भाई बहिनी मन ना, मन चना बूट खाए बर बिजी हवय, अउ ये हा अपन पकड़े हे जो भी लाहन हमन घर से तेला। ए खबड़ू, वो देख। चलो आओ, खाना पीना नहीं है का तोला? आप मन खाओ ना, तेल मांजू मैं हा। जान लेस। उपवास है रीना। हाँ, और तो दीदी बता दिस। तो संगवारी हो, मैं निकाल खाना पीना ला, तो सबसे पहले ये निकलत हे बर्तन अउ धोना। का हो, का हो? अउ ये हरे गरम पानी, मोर भांची भांचा के लिए, काकी मन गरम पानी पीथे, अउ ये मोर भांची ले कुरकुरे अपन खाए के लिए। चलो है दोस्तों, इधर आओ। ये ले बेटा, ये ले तेरा कुरकुरे, ये दे। तोबो, तोबो। संगवारी हो, हमन अब पूरी अउ चटनी खानेच वाले हन। झेलने वाले हन। अब झेलनेच वाला हन। अच्छा। अब ये दे मैं अपन मुंह में बस ये ले जातेच वाला हूँ। अब ले जा रहे हो। तो ये देखो संगवारी, हमर भैया के डायलॉग वाले। ऐसे हमर दीदी तको खाए ल बैठ गए हे, अउ ऐसे हमर भांची हे। मोला तो बहुत भूख लगत हे, कहती रुक नहीं पात हूँ मैं। अच्छा। संगवारी हो, हम मन ह खाना पीना खाए बर बैठ गए हन, तो परे चले हो। अउ बस अब खाबो हमन। तो खाना में हवे पूड़ी और चटनी, मतलब टमाटर के झोझो। ये देखो, ये लो। ये देखो, मुंह फाड़ के खा। ये बोलते प्यार। तब बाकी ले गुना। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह बस अतने तक रहिस हवय। अगर ब्लॉग वीडियो पसंद आ गए होही त अपन लाइक, शेयर, कमेंट अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा जरूर सेट कर लू। फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।